वाह रे लइका हो, घर में आके देखथूं, ते लइका मन ह दिखत नहीं हे। महूं कोई डहा चल देथूं, ते घर में लइका मन रहय नहीं। आय बोला, जब तक आवाज नहीं लगहूं, तब तक घर में नहीं आय। एक तो अंजोरी के आंखी दिखे न कहीं। कोन जनी चंदा ह एमला कहां-कहां घुमावत हे। एमला आवाज नहीं लगहूं ते आय नहीं। ए चंदा, ए अंजोरी, तुमन आ जाव बेटा, तुमन आ जाव रे। सुख के सब साथी, दुख में न सुख के सब साथी, दुख में न कोई। मेरे राम घनश्याम, तेरा नाम एक साचा, दूजा न कोई। बाबूजी। हाँ नोनी। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटा। भैया अंजोरी। काय चंदा? बाबूजी के पाँव पर ले भैया। बाबूजी। हाँ अंजोरी। पाँव परत हन बाबूजी। खुशी रह बेटा। सुनत हो चंदा अंजोरी? हाँ बाबूजी। मैं ह कोई डहा चल देथूं, त तहू मन घर में नहीं रहव। अउ जब तक तुमला आवाज नहीं लगहूं, तब तक तुमन घर में नहीं आ बेटा। कहाँ गे रहे रे लइका हो? बाबूजी। हाँ नोनी। आज हमन खेले बर गे रहेन बाबूजी। बाबूजी। हाँ नोनी। आज ये संगी साथी मन कथे कि तुमन ला नहीं खेलान। ए तुहर संगी साथी मन नहीं खेलान कथे बेटा। हाँ बाबू। लेकिन आज तुमन भाई बहिनी घर में बढ़िया खेले करते हो नोनी। बाबूजी, वास्तविक सही बात हे बाबूजी। आज हमर संगवारी मन बोलथे बाबूजी, जेकर माँ नहीं हे ओला नहीं खेलान करके हमला बोलथे बाबूजी। ए मन ह जेकर माँ नहीं हे तेला नहीं खेलान कथे बेटा। का होइस बेटा, मन ला उदास नहीं करना हे। आज भाई बहिनी हो बढ़िया घर में खेले करो बेटा। बाबूजी, हमर माँ कहाँ हे बाबूजी? ते का कहत हस रे लइका? आज ये चीज ला मैं भुला गे हों, आज ओला फेर सुरता दिला के मोर दुख ला बढ़ात हस बेटा। ये गांव के मन घला वइसने सोचिन, आज कइसे ढंग के का होगे। लेकिन बेटा, भगवान के लीला अपरंपार हे बेटा, जेला एक दिन आना हे अउ तो एक दिन जरूर जाना हे बेटा। आज तोर माँ ये दुनिया में नहीं हे, स्वर्गवास हो गे। बाबूजी! हाँ अंजोरी। बाबूजी। हाँ बेटा। ते का बोलत हस बाबूजी? मैं सही बात ला कहत हूँ अंजोरी। बाबूजी। हाँ अंजोरी। आज हम छोटे के बड़े हो गेन बाबूजी, माँ ला तो नहीं देखे ना बाबूजी। हाँ अंजोरी। बाबूजी, ते हमर बर माँ ले आते का बाबूजी? ते का कहत हस बेटा? छोटे के ला बड़े करे हों, अउ ते कहत हस कि माँ ला कहिके, ये तोला शोभा नहीं दे अंजोरी। बाबूजी। हाँ अंजोरी। अगर ते हमर बर माँ नहीं लाबे बाबूजी, तो आज हम खाना नहीं खान बाबूजी। वाह रे लइका, आज ते का कहत हस बेटा? अरे मैं जियत हूँ ते कोन ला देख के जियत हूँ बेटा? आज मैं तुमला देख के जियत हूँ। जिहाँ तुहर खुशी हे, वहाँ मोर खुशी हे अंजोरी। हाँ बाबूजी। आज ते कहत हस कि जब तक ये घर में माँ नहीं आही तो खाना नहीं खान कहत हस बेटा, लेकिन महूँ ह कहत हूँ बेटा कि जब तक तुहर बर माँ खोज के नहीं लाहूँ, तब तक ये घर में महूँ नहीं आवँव अंजोरी। बाबूजी। हाँ ते बेटा। जल्दी आ जाबे बाबूजी। हाँ बेटा, मैं जल्दी आए के प्रयास करहूँ अंजोरी। ले तुम घर में रहो बेटा। सही बात हे संगवारी हो, आज ये लइका मन ला छोटे के बड़े करे, माँ के ममता, माँ के दुलार अउ माँ के प्यार ला नहीं दे सके हूँ, लेकिन मोर से जइसे बनिस संगवारी हो, लेकिन कोई प्रकार के दुखी नहीं होन देंव। आज मोर लइका मन ह एक दूसरा के माँ के ममता, माँ के दुलार अउ माँ के प्यार ला देख के कथे, बाबूजी, यदि हमरो बर माँ रतिस तो अपन सीने से लगातिस, अपन अचरा में छुपातिस, अपन मया दुलार अउ प्यार ला बांटतिस। वाह रे लइका हो, आज मोर लइका मन सज्ञान होगे संगवारी। लेकिन हाँ, एक झन मोर संगवारी रथे, काबर वो समाज के बीच में उठथे बइठथे, ओकर पास में जहूँ तो मोला एती ओती ज्यादा भटके के जरूरत नहीं हे, चलना चाहिए मोला ओकर पास। ए, जीवन भैया हस गा? जय राम भैया, जय राम जी। जय सिया राम भैया, जय सिया राम गा। सुनत हस संगवारी? अउ सुना। मैं एक ठन काम लेके आ रहे हूँ तोर पास में। काम? मैं हा बाई खोजे बर निकले हूँ। बाई खोजे बर? हव। काकर बर, तोर बर जी? हव भैया, मोरे बर। त कइसन टाइप के बाई खोजत हस गा? अब मोर बर कइसन टाइप के ही भैया? आही तो तोला के सुधाही। अउ ते कहत होबे, मन में विचार करत होबे, जे दिन लइका मन ह छोटे छोटे रहिन, वो दिन में ते हा ओकर बर माँ खोज के नइ लाय। आज वो लइका मन बड़े बड़े होगे, अउ माँ खोजथस, अइसे कहि कहत होबे भैया। हाँ। लेकिन ये मोर मन के बात नइ हे संगवारी। चंदा अंजोरी के कहना हे, बाबूजी हमर बर माँ खोज के नइ लाबे, तो हम खाना नइ खान कथे भैया। अइसन प्रण बांधे गा? अइसे प्रण रखे भैया। अउ ते तो जानतेच हस, मैं ओमला आज तक कोई प्रकार के दुख नइ दे हँव संगवारी। तो मैं का कहत रहेंव, तो विचार कहाँचो होही पता, तो साथ में जातेन अउ लेके आतेन कहत रहेंव भैया। बात तो सही बात बोलत हस संगवारी। एक जगह मोर पता में हवे, पर ते साथ में जाबो कहत हस ना, इही थोड़ा फरक खाय ल धरत हे गा। कइसे के हे? हाँ, अभी का हे भैया, ये दे 1010 धान ह निकले हे, अउ ओकर साथे साथ में हरमुआ धान, मतलब करगा ह घला निकल गे हे जी, तो ओकरे निकाले बर ना बनिहार लेगत हे भैया, तो संग तो नहीं जा सकूं, लेकिन एक ठन गांव में जाबे ना तो तोर काम बिल्कुल बनही जी। अइसे ना? हाँ। ये मार्री देवरी सुने हस गा? हाँ भैया। हे ना? उही गांव में जाबे ना, लड़की के नाम हे शांति, अउ ओकर भाई के नाम हे भुन्नाटी। ते गांव में जाबे, छोटे से छोटे लइका ल पूछबे, भुन्नाटी के घर कते करा हे कहिके ना, कोई होय बता दिही भैया। ले का होइस भैया, कम से कम मोर समय ल बचा दे, सही जगह बता दे। मान लो कोई आपके जरूरत पड़ही भैया, याद करबो तो जरूर आप ला आय ल पड़ही भैया। हाँ ले बन जाही, फोन द्वारा सब काम बन जाही। ले ठीक हे भैया, मैं चलत हूँ। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। लगथे घरे आवाज लगाना चाहिए। ए सगा घा हो गा, ए सगा पारा। आई, आई, त कले देखत हे दीदी हमर गा, रात दिन मंगई खावो, रात दिन मंगई खावो, एक मारे हलाकान हो गेंव। एक्के आत हे, एक्के जात हे बहिनी। बने सरकार ह बने फोकट में पेंशन देवत हे, बने फोकट में राशन देवत हे। कसिया दीदी, तिहा ले कर मंगई बुता नी छूटिस हे। आई, अब एक बार जाके देख लेतेंव गा, कोन ना कोन घर में ते के जन सियान समरथ हाबे हो दई। आई, ए लात में मंगइया खवइया होही कथों दई। ये तो वहाँ मास्क धुन ढोल डॉक्टर असन लगथे। आई ए बाबू। हाँ। आई तुमन कोन गाँव रहिथो बाबू? मैं तुमन ला नी चिन्हत हों गा। कहाँ ले चिन्हूँ? मैं रथों संसार गढ़, हरेखा पायली अम्बागढ़ चौकी, आई मोगरा बैराज के पास मोर गांव हवे। आई वाह, संसार गढ़ रथस गा? संसार गढ़ रथों मैं। आई त का काम से आस बाबू? मैं ह तुंहर घर लड़की पता मिलिस ना, तब मैं आ हों। आई लड़की? हाँ। आई काकर बरे गा? मोरे बरे। आई तोर बरे? हाँ। आई मोरेच नतनी ने गा, मोरेच नतनी ने। अइसे ना? हाँ। ले पाँव परत हों सियान। खुशी रह बाबू। त बात अइसे हे, त लड़की घर में हवे कि नहीं हे? आई लड़की त अभी घर में नहीं हे गा, वो त अपन गंगा जल गा बइठे गे हे गा। बइठे बर गे हे? हाँ। लेकिन बात अइसे ते तो जानतेच हस, आज कुंवारी ला कहा चाहे आधा उमर के ल कहस, जब तक एक दूसरा ल नहीं देखही तब तक मन पसंद नहीं करे, जब तक एक दूसरा के बारे में जानकारी नहीं होही तब तक रिश्ता ह तय नहीं होय। वो तो सही बात हे बाबू। तो ओला बुला लेते अउ चर्चा ला कर लेते, अइसे कहत रहे हों। ले ठीक हे बाबू, तुमन घर में बइठे रहो ना, मैं मोर नतनी ला बुला के लानत। हाँ। आई ये दे बाबू कुर्सी। ले ठीक हे। आई, आई, आज तक मैं मोर नतनीन के मारे हलाकान हो जाथों। कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर अता पता नहीं रहा। आई कसिया मोर नतनी ला देखेस का? आई ए फूफू मोर नतनी ला, आई शांति ला। आई देखेस का रे तुमन हा? आई देखेस या? आई कहाँ हे ओ? आज तो आते टूरी ला अच्छा कुचारूँ गा। आई ए शांति, आई ए शांति, आ तो वो। रंग रसिया। मोरे परम रंग रसिया, हाय रे मोर जंवारा। रंग रसिया, हाय रे मोर जंवारा। तैं हा बइठे ला आबे मोर पारा। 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 कते कर आके नइ दिखत दई, डोकरी धाकली ढकलत रेंगत गे, ये दई। कस रे तो रोना ल पारो नहीं तो। अरे चले ते कहाँ गे रहेस? आई, त काबर अब्बड़ बगियाथस या? तो घर परिवार के चिंता हे कि नहीं हे? वाह, एक कन दुर्गा देखे ल कर चल दे, डोकरी कदर के खोजे लागे ले देखे हो। तोला का घर परिवार के चिंता रे हो? खात हस, घुमात हस, हो गे ते हो? हाँ, मोला खात हस, घुमात हस कहाथे, त ते काबर घुमात होबे त मोला खोजे आई, त ते घर में नहीं हे कहिके तोला खोजे निकले हवं। आई, त काबर अब्बड़ खोजे निकले हस त दई? आई सुनत हस शांति? हाँ। आई हमर का सगा हे या? आई सगा हे? आई तय? का रोटी लाने हो? आई वइसा सगा नोहे शांति। त कइसा सगा? आई ओला देख के लाहे हो। ये तई हाय। आगी लगे जोग धरे कीरा परे बहिनी। मैं तुमन ला काला बतावों। एके आवत, एके जावत, एके आवत, एके जावत हे। सोर परत ना ठसा परत हो। एक बोरी शक्कर, एक झोरा चाय पत्ती, यहाँ चापड़ा कदरा कुरा के गो हंसथस। ले देखे दाई कइसे गोठियाथे तेला, एकरे बनाव की बन जाई कहात हो, त रंग रंग के गोठियावत हे। आई ये शांति, आई का? ए चार समाज के मन देखत होही ते मन का कहत होही शांति, देख तो मोटियारी नतनी ला अपन घर में बइठार के रखे कहिके या। हाँ। आई चल या गड्ढा। ले चल दाई। आई ये शांति। आई काय? आई जाने या सगा ल पानी दे दे अउ सुघर अकन पाँव ला पर ले भैया। आई, त मैं तोला कथों, कतिक झन के आहे, कतिक झन के सगा ल पानी नइ देस? आई नइ दे हो या। आई के झन आहे त? आई एक झन तो आहे या। वो एक झन आहे ते सगा ल पानी दे त मैं अभी जाहूँ। मैं नइ जाऊँ दाई। आई जाना या। एक झन अउ हरे। आई ताया। आई, ले त दाई ते घर में ना मैं जावत हूँ। ले जा या। आई देखबे गो तोर जीजा ल ना। तोर पसंद हे मोर पसंद हे बहिनी। तुमन फाइनल करो, मैं डिसाइड करूँ ना। देखबे, आई देखबे गंगा जल। आई पाँव परत हूँ। जय हो, जय हो, जय हो। आई कस या पाँव परबे त खुशी रहा कथे, नहीं ते जुग जुग जी कथे के नहीं कहा, त ये कइसा खरा कथे हो, जय हो, जय हो, जय हो। कर दे बस देवा, देवा होई का हो, कर दे कैंसिल। आई ये बाबू। हाँ सियान। इही हरे गा मोर नतनी पाँव परिस हे, हाँ। मोला तो पसंद आ गे। हाँ। लेकिन बात अइसे हे, आज मोर घर के बारे में जानकारी नइ बताहूँ, कल के दिन में एला नइ बताए, ओला नइ बताए, ये वाले बात ह नइ आना चाहिए। सही बात हे बाबू। एकर बर मैं तोला बतात हूँ, मोर करा 20 एकड़ जमीन हे। अरे 20 एकड़ जमीन हे? 20 एकड़ जमीन हे, चार ठन तालाब हे। अरे वहाँ तालाब घला हे का? चार ठन तालाब हे, मछली पालन घला करथूँ मैं हा। हाँ। अउ एक ठन संस्था हे NGO, जेमे मैं काम करथूँ, मोर 50,000 तनखा हे। अरे वहाँ 50,000 तनखा घला हे? 50,000 तनखा हे सियान। अउ ए मोर दू झन छोटे छोटे लइका हे। अरे वाह, तोर दू झन लइका घला हे का? लइका घला हे। आज उकरे बर मैं महतारी खोजे बर निकले हूँ, उही बस चीज कमी हे, बाकी कोई चीज कमी नहीं हे सियान। ये सब चीज ला बताबे, का कथे का नइ कहे, वहू ल मोला बताबे। ले ठीक हे बाबू, मैं लड़की ला पूछ के बतावत हूँ ना। हाँ। ये दई वो, मोर शांति, ओ मोर शांति, मोर शांति। आ ये शांति। आई काय ओ? आई आता दिया। आई काय ओ? आई उकर घोड़ा दू ठन बोर हे कथे। आई दू ठन बोर हे कथे। आई ताया। कोन जानी एक ठन में पानी निकलत हे ते नइ निकले ते नाया। आई। आई सुना शांति। हाँ। वो उकर 20 एकड़ वहाँ जमीन घलो हे कथे, हाँ? तार दई, हमला कमात कमात ढेर लग जाथे। अउ बारिश दिन में मार कीरा मकोरा गरी कीरा। हाँ। या तो एक ठन बात हे शांति। अई का बात हे? अई ओकर का बात तीन ठन तरिया हे कथे या, वो मछरी पालन करथन कथे। ए दई, ते तो जानतेच हस दई, मछली मोर फेवरेट हरे तेला। मार जहूँ, कामन कर बिगरेट फन्नास खाहूँ, दाई बर टेंगना बिजलू धरहूँ। अबे तान तरिया डहर लोटा धर के। इसने बेइज्जती कर देबे का हो? अई शांति। अई काय? अई आ तो या। हाँ। एक ठन अउ बात हे शांति। अई का बात? ओकर दू झन लइका घलो हे कथे या। ए दई हाँ। त ते मोला वहाँ जुरेठा बर भेजत हस वो। इला तो के गे दाई। सौत भर लेकिन सौत के लइका भर नइ कथे। जिकर घर झगरा नइ तिकर घर कुकरी पोसे कथे। बइगे तोला जमत हे देख ले। अई शांति। भइगे, अई आ जाते आ। अई एक ठन अउ बात हे शांति। भइगे, भइगे रहा दे। तो डोकरा मोकरा टोपी लगाए बहिनी, कोन जन चंदवा हे काय ते नया। अई शांति, वहाँ का एनजीओ में काम करथे दई, कथे दई वहाँ 50,000 तनखा हे, 50,000। ए दई, 50,000। भइगे दई हम जाबो। भइगे दई हम जाबो। अभी माँ सौत के बेटा सौत कहत रहे सो। अई चमड़ा के जबान फिसल जथे ना दाई। तोर मुँह भड़ंगा हे, काबर नहीं, चलो डहन, जाते हैं हम। अई सुनत हस दाई? हाँ? ए वो, जाना बात लागे बढ़ा भी हई वो। अई ते इतनी जाओ कहत रे, ले जा घूमते हुए डहन। ले जा दाई हई वो। ले जा यार, अंदर डहन में, हाँ, बात ला करत हूँ। हाँ या। अई ए बाबू। हाँ सियान। अई लड़की तो हव कहत हे गा। हव कहत हे। हव। तो मैं का कहत रहेंव? कतिक ले घेरी बेरी आना जाना करहूँ, समय बर्बाद होथे, काम नुकसान होथे, त बिदा ला कर देतेंव कहत रहेंव। तुमन ह कइसे गोठियाथव बाबू? मोरो तो एक झन सियान हे गा, उहू रायपुर गे हवे कमाए खाए ला। अउ मोर एक झन भुन नाती हे, उहू कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर अता पता नइ रहय गा। ओमन रही, तभी तो मैं बिदा ला करहूँ का गा। बात तो कहना तोरो ठीक हे, लेकिन एक मोर घर में काम करने वाला भी नहीं हे। आते हा रिश्ता ला तय करे हस ते कोई गलत घर रिश्ता ला तय नहीं करे सियान। हाँ, ओमन आतिन तोर सियान मन हा, अउ बात, सुघर बात ला बताते, अउ दू चार दिन बाते, लेकिन बिदा ला कर देतेंव, तोर नतनी ला मना लेतेंव, अइसे कहत रहेंव। ले ठीक हे बाबू, मैं बिदा ला कर देथों ना। हाँ। अई ए शांति। अई काय? ओ, तभी जाबो कथे या। तोला कइसे एकदम लउहा पर गे दई, जाना मानो डइकी नइ मिले तइसे जाबो, जाबो। अई घर में कोई काम बूता करइया नइ हे कथे या। अई, हव या, आज जहूँ जहूँ, काली जहूँ जहूँ, शुभ काम में कोन देरी करे दई, हम अभी जाबो। सुना तो शांति। हाँ। जाए बर तो जात हस शांति, हव या। लेकिन अपन रास्ता में आबे अउ अपन रास्ता में जाबे या। हव दाई। आजकल के जमाना ला जानत हस बेटी, कतको भड़कइया या। हव सियान अउ एक ठन बात हे शांति, ओ घर ले माने मुर्दा निकलबे शांति, लेकिन जिंदा झन निकलबे या। नइ निकलों दाई। ले जा शांति। हव या, ले पाँव परत दाई। खुशी रह बेटी। ले पाँव परत हँव सियान। खुशी रह। अउ सुनत हस या, हाँ। आबे गो, अबड़ा कन रोटी धर के। अरे ले आबो नहीं या। अब वो नाती ल घलो लाबे। अरे ओ टूरा के मारे में हला कहना बिहना के नहीं निकले त अभी तक नहीं आए या। अरे लाबे दाई। ले या, हमन दूनों कोई आबो। हव या। ले चल शांति। ले चल जी। तै घासी टोलहिन अस, तै घासी टोलहिन अस, मैं संसार गड़िया। तै घासी टोलहिन अस, मैं संसार गड़िया। तोर मोर जोड़ी, कभी सबसे बढ़िया। तोर मोर जोड़ी, कभी सबसे बढ़िया। तै घासी टोलहिन अस, तै घासी टोलहिन अस, मैं संसार गड़िया, तोर मोर जोड़ी, कभी सबसे बढ़िया, तोर मोर जोड़ी, कभी सबसे बढ़िया, तोर मोर जोड़ी, कभी सबसे बढ़िया, कभी सबसे बढ़िया। ए शांति। हाँ जी। ए हमर घर में पहुंच गे। आई घर में पहुंच गे। ए अंगना में खड़े रह। हाँ। मैं लइका मन ला आवाज लगात हूँ। हाँ जी। ए चंदा, अंजोरी। बाबूजी। हाँ नोनी। ते आ गेस बाबूजी? मैं आ गेंव नोनी। ये ले पानी, पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह नोनी। भैया अंजोरी। काय चंदा? बाबूजी आ गे भैया। बाबूजी। हाँ बेटा। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटा। सुनत हो चंदा, अंजोरी? हाँ बाबूजी। आज तुमन कहे रहेव कि जब तक ये घर में माँ नहीं आही तब तक खाना नहीं खान कहे रहेव, अउ महूँ कहे रहेंव कि जब तक तोर माँ खोज के नहीं लाहूँ तब तक ये घर में नहीं आंव। बेटा, आज ये लोटा के पानी ला मोला दे हो, अंगना में तोर माँ खड़े हे, ये लोटा के पानी ला ओला दे के आ जा बेटा। हाँ बाबूजी, आई ले देखते आ, हमर के बाबूजी ला बोले रहेन, बाबूजी, ते हमर बर नवा माँ लाबे करके बाबूजी ला। अउ देखथों या, आज ओ माँ दुआरी में खड़े, मैं जाके सुंदर कर ले पानी ला दे देथों या। आई माँ, आई। आई ये ले पानी, पाँव परत हूँ माँ। खुशी रह बेटी, खुशी रह या। तोर का नाम हे बेटी? आई, मोर नाम ला कहेस माँ? हाँ। मोर नाम तो चंदा हवे माँ। ये दई, तोर नाम चंदा हे बेटी? हाँ माँ। ले देखेस या, नाम चंदा, जइसे नाम वइसे काम। मार चंदा कस दिखत हे वो, या दई मोर बेटी चंदा। माँ। हाँ बेटी। आज तो ये घर में आस ना माँ। हाँ। ये घर तो घर असन नी लगत हे माँ। त का लगत हे चंदा? माँ, ये घर तो बहुत बड़े मंदिर असन लगत हवे माँ। अइसे ना। भैया अंजोरी। काय चंदा? ले चल भैया, हमर नवा माँ आगे भैया। वाह चंदा, हमर माँ आगे चंदा। हाँ भैया। चल बहिनी, माँ के पास में ले जा चंदा। ले चल भैया। माँ। आई। पाँव परत हों माँ। खुशी रहा बेटा, खुशी रहा गा। तोर का नाम हे बेटा? माँ। हाँ। ते मोर नाम ला पूछत हस माँ। हाँ बेटा। मोर नाम तो अंजोरी हे माँ। तोर नाम अंजोरी हे? हाँ माँ। हे भगवान, देख तो या, नाम अंजोरी कहाथे, लेकिन यो भगवान ला कथों, ओ भगवान तोर बर सबर दिन अंधियारी ला कर दिस मोर बेटा। हाँ माँ। सुनत हस अंजोरी? काय माँ? मैं तोर माँ आगे हों मोर लाल। सुनत हस बेटा, अगर कहीं चीज ला खाए के होही या कहीं चीज ला मंगाए के होही, एक बार आवाज मारबे, मैं दौड़त भागत आके मैं तोर काम ला पूरा कर दूहूँ मोर बेटा। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने मुझे बेटा कह के पुकारा है। माँ, हो मेरी माँ, माँ, हो मेरी माँ। अंजोरी। काय माँ? ते काबर रोवत हस बेटा? माँ। हाँ। आज हम छोटे के बड़े हो गेन माँ। हाँ बेटा। माँ ला नइ देखेन माँ। ए का कहत हस अंजोरी? हाँ माँ। ते माँ ला नइ देखे हो कहिके कहत हस बेटा? सुनत हस अंजोरी? का होगे बेटा? मैं तोर जनम ला नइ दे सकेंव ते नइ दे सकेंव मोर लाल, लेकिन ना, मैं तोर करम ला करे बर आज मैं तैयार हूँ मोर बेटा। हाँ माँ। सही बात हे शांति, आज एकर करम ला करे बर तैयार हस, साथ ही साथ आज एमन ह माँ के ममता, माँ के दुलार पाए बर तरस गे हे शांति। आज महतारी का होथे तोला साबित करे ला पड़ही शांति। सुनत हो जी। हाँ। इही लइका के खातिर आप मन मोला ये घर में लाहो। आज ये लोग लइका दिखा दूँ, आखिर दुनिया में माँ होथे ते होथे का। सही बात हे शांति, अइसने लोग लइका पर मया दुलार प्यार ह बने रहय। लेकिन एक बात हे, हाँ जी। आज हमन परिवार एक साथ इकट्ठा होए हन, खाना ला बढ़िया बना के रखबे, मैं खेत डहर ले घूम के आत हूँ शांति। ले ठीक हे जी, आप मन खेत डहर ले घूम के आ जाओ, तब तक मैं खाना ला बना के रखत हूँ। हाँ। चल बेटा, चल बेटी। आई, आई, आदत में मोर नाती के मारे हलाकान हो जाथों दाई। ओ टूरा कहाँ आथे, कहाँ जाथे, तो कर एक ठन पता नहीं। देखेस का रे भुन नाती ला रे? ए, देखेस का या? ए, भुन नाती ला। ओ, यो, हत सुते दोबला हा। रे! चल ना रे! चल घर डहर! चल, ये का सुते हस? घर में सुते तो चल। आई, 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 आई। एलात में हमार का नाती होही कथों या? ये तो पड़ोसी करो हा, टूरा निकल गे। आई डान देखेस का बाबू, मोर नाती ल का? आई वहाँ सुता दोबला। अरे! ए दोबला! उठ ना रे! आई, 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 यहू नो यार। आई हाँ, एक झन अउ मोर नाती हे, जीवन, ओला मैं जाके पूछ लेथों। आई ये जीवन। काय वो? आई सुनत हस का? सुना ना। अरे हमार के भुन नाती ल देखेस का गा? ते भुन नाती के बात ला का कथस टोकी दाई? ये दे आगू में रहन तरिया हे ना। हाँ। तिहाँ पक्का डुबकत रहिस हे अउ गरी खेलत रहिस, का करत रहिस ते कोन जनी? आई ओ टूरा गा सुबह के निकले घर में नहीं आए गा। होही तरिया डहन, वो चरिया डहन जाके आवाज लगा। आई सुन ना गा। हाँ। आई तोला भी डान दिखही ना, ते बता देबे, तोर दाई बलाहे तोला कहिके। ले बन जाही डोकी दाई। मैं गली डान चिल्ला के देखत हूँ। हाँ। आई ये भुन नाती, आई ये भुन नाती, आत रे, आत रे। हनीप्रीत की, अपन अपन सेटिंग की। मोला चिन्हथो गा? तुमन चिन्हथो? ना, ना, मैं करिया भाई कथे। तुमन चिन्हथो मोला गा? यहू मन नहीं जाने, हे, हे, कथे। अरे, अइसने मोर बर मीटिंग सकला, मीटिंग बिहने लागे ना, मंझनिया ना, अधरतिया। का के सुरता करो भला? मैं बताओं, एसो सरपंच तोला बनना हे, भुन्नाटी तोला बनना हे के हो? मोला सरपंच बनाए बा। मैं कथो, मैं नाने पोटक मनखे हूँ गा, अरपन सरपंच मोर से नहीं जमे। नहीं, तीन गांव के पंचायत हे, एके ठन, तीनों गांव मन वोटिंग देबो, कैसे नहीं जीतबे के? त फोकट में सरपंच नहीं बने, पैसा लागथे, पैसा। त मोर करा कहाँ पैसा गा? मोर कइसन बड़े जन खोड़वा भैंसा, 25,000 में बेच देव जा। काबर हमरे गांव हा 13 वार्ड पड़थे, अउ हर वार्ड में मोला खर्चा करना हे, पूरा खर्चा करे, फुल खर्चा करे हे। ए बप्पा मोला एक ठन चेपटी पौवा दे हो गो, जाओ पीडर हो कहिके। ये दीदी दाई मोला एक ठन लुगरा दे हो, लुगरा। हाँ, हाँ। अउ ओ दे मोर टैलेंट टूरी मोला सलवार सूट दे हो, सलवार सूट। त ओ मोला दे हो बे बोंदरू हो। दे हो ना? का दे हो जान थूरी? चड्डी दे हो, चड्डी। मैं कोई नहीं खड़े होगा। यहाँ तक के घर में डोकरी दाई डोकरा बाबा मन रथे नहीं, जे मन पानी पेशाब नहीं उठ सके, खटिया खाल्हे घमेला टेका लागथे। वहू मोला दे हो, का देव जान तो, हगिस देव, हगिस। मैं कोई नहीं खड़े हूँ, गऊ कहा थो। हाँ, तभुल कोई कोई मन कहा है, ये सरपंच बन सकत भुन्नाटी का है। मोर दिमाग खराब हो गया। मैं सीधा गया हूँ शीतला में, शीतला मंदिर गा, फिरतू बैगा करा। ओकर करा कल चौर धर के गयो, एक कन विचार के देख तो बाबा, सरपंच बने मुहिल डाउट जात हे कहिके। वो मस्त चौर ला विचारिस, वो कथे, तोला कोई नहीं काटे रे भुन्नाटी, ठीक तो सरपंच बनबे कथे। मोरे कन अउ रुतबा बाढ़ गे, सरपंच बनहूँ कहिके। मैं सीधा गयो, ये दे जसवंत के दुकान में गा। वहाँ गयो साहू के दुकान में, 300 के माला लेके पहन रहे हो, जा। आधा किलो गुलाल लेके मिही चुपा डरे हो। मोर स्वागत में कोई कमी मत पड़े कहिके। अउ मोर कैंडिडेट कोन कोन रहे जानथो? प्रचार करैया, ए गा, थानू राम। थानू राम, अउ ए सोम, अउ एक झन पुसू। तीन झन कैंडिडेट धर रहे हो मैं, फुल प्रचार करेन। बाद में मोला पता चलिस गा, ओ शीशी के भीतरी के ला पी के शीशी ल फोड़ डर। लुगरा मोला घला कथरी सी सुला के वहू ल चीर डरे हो। चीरे हो कि नहीं चीरे हो? अब ए अमर ला सरपंच बना के मोर पूरा धनिया बोक रख दे। का बिगाड़ रहे हो मैं? अब सरपंच ते सरपंच, वार्ड पंच नहीं बन सको मैं। लेकिन मोला ये बताओ, मोला ये बताओ, तुमन काकरो सन मया करे हो, मया? हाँ, मया करे हो जी? भोग भोग देखथे, तभे त कांदा ल धरे हो। हाँ, हाँ, फेर मोला एके झन एकरा में नहीं आहो, कोई कोई मोला आवाज लगा के बला हे तब आहो। कोन बला हे? कोन बला हे रे? हाँ? हाँ, हमर घर डोकरी दाई बला हे, डोकरी दाई, हाँ। ये डोकरी, वाह! ए डोकरी! कैसे हुंके ना भूंके रे? अबे डोकरी! मैं अपन घर के सियान के डोकरी होत के तो डोकरी होत रे। आधा रात के एक नंबर के आइटम। तो शरम नहीं लगे? रंग रंग के गोठियाथस। काबर चिल्लाथस? अइसे ते कहाँ? आई, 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 आई। ते कहाँ रंग गुलाल खेल के आथस रे? वाह, रंग गुलाल नहीं खेलो भोकवी। अरे। सरपंच रहते, सरपंच। सरपंच? हाँ। ये ते भुन्नाटी। हाँ। गिट्टी के पैसा, रेती के पैसा, सड़क बनी तेकर पैसा, अरे पैसा त पैसा रे। कहाँ के पइसा वो? हई? अब रोजगार गारंटी माटी कोड़बो तब पइसा। कहाँ सरपंच बने वो? त रे? एक ठन वोट मिलिस हे मोला, एक ठन। अई का करे? वहू मोरे साले हा। हमार में हा दीदी वहाँ पइसा च पइसा कहत हे यार। त कब आई ये गुन्नाटी। दाबा। अ तोर बहिनी बना रहिस रे। त बनान दे ना वो। हैं? बनान दे। अ तोर बहिनी बना रहिस का रे? त बनान दे ना, तोर का जाथे? बनान दे। अ तोर बहिनी बना डरिस, बना डरिस, बना डरिस। त कुर्सी बनाइस, चूल्हा बनाइस, खपरा बनाइस, का बनाइस? अई तोर बहिनी तोर बर भात तो बनाइस रे। वो मंदहा हुआ, इस मंदहा। नहीं रे। नया वाले रे। नवा वाले? त? ओला कोन बनान दिस हुआ? मैं। मैं। इतना बड़े घर के सियान में ओला ते बनान दे। त रे। अब तेरा क्या होगा रे बसंती? जो होगा देखा जाएगा ना रे। देखा जाएगा नहीं, बाउंड्री के बाहर छक्का जाएगा। पूरा मोर घर ला बिगाड़थस। का बिगाड़त रे? पूरा, पूरा बिगाड़थस। का बिगाड़त हो? तोर चाल ला जानत हो। का मोर चाल ला जानत हस? हाँ, बखरी बखरी में जाथस। हाँ। बखरी बखरी में जाथस, टोरथस कुंदरू खेकसी, सरी जवानी उतर गे डोकरी, आज ले नी गे तोर सेक्सी। मोर चोला जर जाही या, मोर काया तोला रे। तो डौका बना हे, मैं देखे ल जाहूँ। आई? हट, मैं नहीं जाऊँ। अ तोर बहिनी हे रे, देखे ल जाना रे। बला हे। ता? ता, ये बता, कोन गाँव बना हे? आई? कोन गाँव बना हे या? हाँ, एला होश नहीं हे, बिदा करे गाँव, मुटका के मुटका देहूँ। आई कोन गाँव बना हे रे? अरे? आई हाँ, संसारगढ़ रे, संसारगढ़। त ओ कते करा होथे वो? आई, मोंगरा बांध के नाली में त लगे रे। मोंगरा बांध? त? मतलब बड़े बड़े मछली खाल मिली रे। हाँ, मोला खा डर। ते कहाँ पचबे हो? तोला शराबी लगे रे। त ये बता, हाँ। मैं दीदी मोला बला हे। हाँ। पहली बार जाहूँ। आओ। त कहीं रोटी पीठा रांधबे, जोरबे? अई रांधे थोरे। का रोटी? अरसा रोटी रे। जेला कुकुर नहीं खाय, तेला मोर दीदी खाही अरसा ला। हैं? तोला दूसरा रोटी रांधे नहीं मिले? अई मोला नहीं आय रे, कहीं रोटी रांधे ला। ना, ना, लइका मन रांधथे। अई त अभी के मन ला कबे रे, अभी के मन तो रंग रंग के रांधथे दाई। हमर जमाना म अरसा रोटी चले कइसे या बुआ? वाह, त अब वो दिन तिहार पर कइसे रांधे रहे? अई ओला मैं नहीं रांधे रहेंव दाई, वो पड़ोसी से नतनी ला बलाय रहेंव रे। वाह, त वो एक से एक रोटी नहीं रांधथे, बरा हे, सोहारी हे, नंगरा रोटी हे। अई? ए का नंगरा रोटी हे रे? ते नहीं जाना? नहीं जाना दाई मैं हा। धन हे भगवान। ते जानथस नहीं बड़े दाई, नंगरा रोटी ला। जानथस नहीं वो? का हरे कथे? हे, हे, हे कथे। भोभली गतर कने दांत ह टूटे, देख ले। हे, हे कथे। ते नहीं जानस वो? नहीं जाना रे। मैं बताऊं? हाँ। रात कुन के भात बांचे रथे, हाँ। ओला बने कटोरा में जोर दे, बिहनिया ओमे एक कन नमक डार, चाउर पिसान डाल, हाँ। अउ मस्त ओला किचमोल दे, अतिक बर लोंदी बन जाही। हाँ। बिहने चूल्हा म आगी ल बार, ओकर ऊपर तावा ल मड़ा, हाँ। ओकर ऊपर केरा पान नी त परसा पान कर। अइवा पान ल रे। आघू लोंदी बन गे रही। हाँ। चेपटा थपड़ दे। हाँ। ऊपर में फेर पान तो। आघू ल आगी बार रबे। हाँ। मस्त एंगरा हो रही। ऊपर में रम रम ले जोर दे। हाँ। खाल्हे में टिम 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 आगी ला बार। हाँ। रोटी चुर जाही। ऊपर के पाना, तरी के पाना निकाल। ओत बन गे नांगरा रोटी वो। ओला पाना रोटी कथे रे। हाँ? ओला पाना रोटी कथे। हाँ। मैं ओला नांगरा रोटी कथे। अभी रांधबे टेम होही। त रे। ले उही, ए अरसा ल जोर। कहाँ तोर बेग ला? ला, ला, फट ले जोर। तोरो बेग ह त रंग रंग के तक रथे, देख कहाँ ले हस ते कोन जनी। ये लेदर का हैंडबैग पर्स है, 1200 का। हम का जानबो दई सियान समझ। हाँ, हाँ, हाँ। ले जा रे, मैं जात हूँ ले। हाँ ले, मैं जात हूँ। ए, दैया मैया धर रबे। तोला शरम नहीं लागे? कोन वइसने कथे रे? बनत के हो का? ओला वइसे नहीं कहे रे। त? दया मया ला धरे रबे कथे। दया मया? त? मैं दैया मैया धरे। का बता, त इससे लगे थे गाँव मैं जात हूँ। चल गा, पहली बार जाहूँ संसारगढ़, नी देखे हूँ। हाँ, फेर पूछत पूछत जाहूँ। त एती जावा कि ओती जावा। अउ ओती जावंव कि तोरती वो, एती जावंव कि ओती जावंव, ओती जावंव कि तोरती वो। तोर नजर के जादू मंतर मार दे हे मोला रे। हे, मोला झोल दूरा।